त्वमीश्वरी देवी चराचरश त्वमीश्वरी देवी चराचरश आरती जलेन शीतलीकरणं पुष्पै देवताभिवन्दनं हस्ताभ्याम् आत्माभिवन्दनम् आरोग्यारार्थे आरार्तिकग्रहणं हस्तौ वृक्षाल्यः पुष्पैर्मन्त्रपुष्पाञ्जलिः ॐ जग्नेन जग्नमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यसन्नातेहनाकम् अभिमानः सचन्त तत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ विश्वतचक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वत स्वातो शम्बाहुभ्यां धमदिशं पदत्रैर्द्यावा भूमि जनयन् देव एकः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् सेवन्तिकावपुलचम्पकवाडलाब्जै पुन्नागजातिकरवीररसारपुष्पै बिल्वप्रभालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलर्मयाग्रहाण परमेश्वर पुराणपुरुषोत्तमाय नमः प्रार्थनापुरन्दकोटि नमस्कारान् समर्पयामि मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि प्रदक्षिणां यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः त्राहि मां त्रिनेत्राक्ष सर्वपाप सर्वकष्ट सर्वदुःखहरो हरः नमः सर्वहितार्थाय जगदाधारे तवे साष्टाङ्गोऽयं प्रणामस्ते प्रियतमेन मया कृत आवाहनं न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरः मन्त्र